सब केहू के नमस्कार बा। तो ये भैया लोग फगुआ आ गइल बा और हम होली खेले खातिर एकदम दुनी बेचैन बानी। काहे से कि हम तो कुंवारे में गलती कइले रही। ये खाली जीजा जी से रंगवैले रही और आज पहला बार अपना सैया जी के साथ होली खेले के मिलल बा। और हम का बताई, नैहर में नु कितना लड़का हमारा से होली खेल के आ तोड़ गइल सो। यही से पूरा गांव के लोग हमारा के मन रखनी मैडम कहत रहे। हम तो आज बड़ी खुश बानी कि आज पहला बार अपना सैया जी के साथे होली खेले। ना जाने कितना इंतजार कराए हमर सैया जी। 4 बोतल मार के होली खेले में झार के। अरे माई रे माई, हमर सैया जी तो देखी ना लोड हो गइल बानी पूरा। यही हमारा सैया जी के रोहन रोही तो लागता कि हंसुओ के होलिया बेकारे जाई। हैप्पी होली हो मौसी। आहिए माई, रउआ चिन्हा तो नइखे काजी, हम मौसी नानू राउर मेहरारू हई। हमार मेहरारू तो काली माँ जैसा लागल है। तू तो हमार पाली लगा लागत हो मौसी। फिर नतिया मौसी को होता। अरे हम राउर मेहरारू हई जी। अरे मेहरारू जब गोर लागत बानी। खुश रहिए भतार जी। काहे इतना झाड़ झूर के तैयार भाई बारू हो। अरे नहीं जानत का जी, आज होली खेले में रहुआ से यही खातिर हम तैयार भइल बानी। क्या होली खेल जाला हो, हमरा तो मालूम नहीं के। कैसन मर्द मिल गइल हमारा ये दादा। अरे तनी गूगल से पूछ ली केंगा होली खेलल जाला केंगा रंग डालल जाला। हमरा तरह तो होली नहीं खेले के। अरे वैसे काहे बोलत तनी, हम कब से राउर इंतजार करत तनी कि हमर सैया जी आएम तो होली खेले। चली होली खेले ले हल जा। अच्छा ये बात छोड़ा, जा हमरा बाजू से होली खेल लिया। अरे बियाह भइल रउआ से होली खेले खातिर कि रउआ बाबूजी से हम होली खेले जाएम का जी? अरे हम तो होली तारा संग कब खेल ले। अच्छा, हमार पापा तो ना खेले नु। ई का कहतानी जी, चली रउआ होली खेल ली हमारा से। अरे हमार बाबूजी के मन में रख लो। वैसे मत बोली, हम रउए साथे होली खेले, चली खेल ली। अरे हमार बाबूजी के मनवा तोड़ी तोड़बू तू। अरे चली ना जी चली। अरे हो तो हम ना खेलम तेरा संग होली। आही दाता, ये तो पूरा मार के एकदम टाइट बाड़े। ये नाम मनी है। होली खेलबा कि ना खेलबा हो? हम ना खेलम तोरा संग होली, हमार बाबूजी संग तोरा खेले के पड़ी होली। मोना एंगा ना मानी, ढेर